जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना आला तिर्कीस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो लगे ओरे नन्दन। आला तिर्कीस गही भुइँहारी पद्दा सरेंगहातु लोहरदगा तली। अइय्यम ईस्वी चान 1917 नू कुन्दर होचकस रहचस। 1939 ईस्वी चान नू राँची जिला स्कूल ती मैट्रिक गही बिड़नन कट्टर की सीटी नंजस दरा संत पौल स्कूल नू मास्टर नना हेल्लरस। मास्टर नलख नन्नुम नन्नुम बीए दरा एमए गही बिड़नन हूँ कट्टियस। आला तिर्कीस गही कत्था अरा नलख नू तंग्है राजी अरा आलर गे धोखना कोड़ेम चकमक इतरई। तंग्है आलारिन चोदआ अरा परदआ गे अजगुत नलख नंजकस रअदस। एका बेरी जयपाल सिंहस आदिवासी महासभा अरा झारखंड पार्टी गही मुन्द रहचस। आ ख़ने आला तिर्कीस कुँड़ुख़ारिन ख़ोंड़आ गे अरा आरिन तम्है राजिन्ता कत्थन बुझबआ गे खुबिम नलख नंजकस रहचस। 1949 ईस्वी चान नू आला तिर्कीस बोलता चंछो अतख़ा कागद अरा कुँड़ुख़ सहिया नामे पुथिन चिपतअचस। 1950 ईस्वी चान नू ईस गही दिम सबंग अरा तिहा ती धुमकुड़िया संदो अतख़ा उरखा लगिया। 1982 ईस्वी चान नू आला तिर्कीस गही नन्ना पुथी इदा तो चुरकी डहरे कुँड़ुख़ चिप्पारा। एन्नेम 1984 ईस्वी चान नू ईस गही दिम कुँड़ुख़ पुरखा ख़ीरी बीड़रा। तो इन्ना नाम आला तिर्कीस गही जीवनी के बारे नू टूड़कत। तो इते मेनो का ईस गही ई पुथी ईद एका चान बीड़रा और एका चान एन्देर मंजा। तो इदिन नीम एंड़ दू बार, ओन्द एंड़ बार एरके ले होके, ताकि और बढ़िया से समझ नू चिल बरओ। तो लगे इन्नम बअर की अंत नन्दन और मदिन दव उल्ला।